नारदी विधा के गौनिहार भले जकर नाम सुदर्शन जादव। हाँ हाँ सुदर्शन जादव। हाँ जी सुदर्शन। अब जैसे जैसे हम करतनी हाँ वैसे करी। मजा तो ये रात वालों आंख फोड़ के देखो था। एक चंदन भैया यार परमेश्वर तो दिखता रहे हो। सुदर्शन जादव पकड़ता हूँ सीधा सीधी खींचो सुंदरी उठा के टाइट करो। टाइट करता हूँ हम घींचल बन त हमर पैंट लौकता तहार लिखल नीचे से लगता हूँ ना उना लोग चाहिए। सुदर्शन भैया ना चले कि मन करे दिया दुगोला नाच आ चोइच के नाच आ एकरा चलते सब हट खाली अकेले करी कर होन जो अकेले के लिए आओ अकेले करो जब कि मन करे अगिया आ एकरा चलते एगो व्यास बने जकर नाम कमलवास कुंवर हो। कुंवर उनकर देह ना हिले ना दारू पियो उनकर का हिले लहने आओ कि मन करे अगिया आ एकरा चल एक जने बचल के एक जने बचल के कहली कि हे माई सब गौनिहार के गुण हाथ दे देलू हमार घोड़े छीन ले। नाम बताओ जा वाह वाह अरे भाई ना कसाई हवे बिने भाई कहले उनकर नचनिया कलश की घबराई मत पे अजी ना जैसे हम कहत नहीं वैसे रो नाचो नाचो उनकर नचनिया सिखावत है नाचे के बाप रे बाप फिर हंसा दिया ए हम बंजो दूसरा के झुकावा नहीं के झुकत हम होकी चाहे ना तू हो ए बबुआ सारा लोग आइल भइसन काम मत करो नरमुंडा के निहुरावा अने त तू हम हम नेहुरी ले नरमुंडा के निहुरावा बेटा ये सर झुकता नहीं ये सर सिर्फ भगवान के आगे झुकता सर मत झुकाइए निहुरा दीजिए ना खाली हाँ, महिलाओं अरे सीधे आनंद सीधे लेना है कि नहीं लेना है आओ ये तो करे के निहुरा अतना आनंद कोनो बेर ना आवे जतना ए में आई अभी नहीं खेल निहुरा हां हाय हो ठीक नहीं हुरी लेकिन वो बेरा पर पट पट निहुर जाई आ जाओ कौना बेरा पर पूजा पाठ ना करे लोग खत्म है इसका चल घूम नेहू नेहुर पानी से आओ तनी से डाउन और हो अभियंता जी के नचनिया सिखाओ था तूनी के बचिया समझ खड़ा रहिए से कि मन करे दिया ऐसा नेहूर कि दोनों लंग गए इधर उधर जाओ ईडन के पैसे नेहूर कि मन करे दिया निहुरावा तनी मजाक नहीं उड़ावा अभियंता जी के समयाना में देखब सब है अगर उनकर बैसाखी खींच लिया तो हई सिस्टम है ने हई है होला रात बस सही रहे ए चल चले कि मन करे दिया मने पास होके तो बुझाओ ना सट रहा आ एकरा चलते अब तू अकेले हिला खाली हे तरह हिले के चाहिए कि मन करे अगिया आ एकरा चलते आ यही ने बिरहा गावेला लोग गावेला कैसे सादा नदिया परवा से मोर भैया आइले रे नदी
अपरा से भैया अइले रे ननदी कबो ना बलमुआ हमरो सीता कइले रे कबो ना बलमुआ हमरो सीता बिरैया तब ही बिरहा में वो गाना वायरल हो गई जनता का कहने आओ हम गावता नहीं काहे छुए के छोड़े न खजनव राजा जी काहे छुए के छोड़े काहे छुए के छोड़े न खजनव राजा जी की जनवा की जनवा खोलिए के ले जरा बनवा बड़ा भाई एक गाना गा दिया चलत रहे ठेका चलत रहे पति के मरम सती जाने पति के मरम सती जाने सब भतरी में हरिया गलती भइल त माफ करिए जब निमन लागल है ताली बजा